अवधि वेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित और स्वस्थ होती। आज हम कुछ ग्रामीण लोगों से जे है पप्पू यादव के गिरफ्तारी जे होले है उनका पर बात करबे कि इनका सबके की राय है। तो आतिन देखतिन वीडियो जे में हम कुछ लोगों से बात कर लिए है। में कुछ लोग हथिन जिनका से ही जाने के कोशिश करबे कि पप्पू यादव के जो गिरफ्तारी होले है वो कितना सही है और कितना गलत है। तो एक व्यक्ति हथिन जिनका से पूछले, अपने के की नाम होले? गजाधर सिंह। तो ये जे पप्पू यादव के गिरफ्तार कल गेले है ओकरा पर अपने के की विचार है? पप्पू यादव के गिरफ्तारी अनिगल ढंग से किया गया है। पप्पू यादव एक सामाजिक बहुत वरिष्ठ नेता थे और समाज के ऊपर सब चीज़ तत्पर ही कोरोना के अवसर पर बहुत काम वो अच्छा करते थे। इनको पार्टी बेसिस पर करके साजिश करके फंसाया गया है। लेकिन कहल जा रहा है कि वो कोरोना के गाइडलाइन के तोड़लथिन, ऐसा कुछ बात है? ऐसा बात नहीं कि गाइडलाइन तो लथिन है, वो गरीब के खान पान सब कर लथिन हल, आ एम्बुलेंस भी चलबेथिन, रक्षा भी कर हलथिन आ सब चीज़ कर दिहलथिन। ये खाली साजिश करल गेली है भाजपा है और जदयू के ये से। पप्पू यादव में कोई ऐसा कमी नहीं है। आप समाज के लिए मरते थे, गरीब गुरबा को जहें तहें खान पान भी करवाते थे, ढंग से उनको पहुंचाते थे, इलाज के लिए भी लड़ाई लड़ते थे कि सही इलाज होवे। तो अपने कहना चाहतिन कि सरकार के यहाँ पे गलत है, गलत इरादा से कल के कि अगर पीछे रूढ़ी के हाथ माना थी अपने के रूढ़ी। हाँ, रूढ़ी के में पूरा 16% नीतीश जी और नीतीश कुमार जी का में हाथ है कि इनको किसी तरह से साजिश करके पप्पू यादव को जेल भेजा जाए। हमरा मने अपमानित हो रहा है, हम सरकार हैं, ये हमारे यह हैं और इनका ज़्यादा से यह होगा, इसलिए इनका भय से टाल मटोल करके फंसाया गया और गृहमित्रता से इनको जेल भेजा गया। और सत्ताधारी लोग का भी तो शासन है, जो माने प्रशासन के कहते हैं, जो प्रशासन सुनते हैं उनका बात। तो अभी तो बीजेपी के कोई नेता हथिन वो भी एकर विरोध कर लथिन। बीजेपी के नेता विरोध कर रहथिन ऊपर के मान से, भीतरे के गाइडलाइन तो दोनों के नहीं ना। नीतीश जी के और यह भाजपा, ये दोनों के तो सरकार एक ही न, एक महागठबंधन में करा के सरकार चला रहे थे बिहार में। तो अभी तो ऊपरे के नीति से वो कहथिन कि विरोध कर रहे थे, बाकी सही भितरिया दोनों के मन से पप्पू यादव को गिरफ्तार किया गया है, पप्पू यादव के साजिश बनाया गया है। मतलब अपने कहला ई चाह रहा थी कि जानबूझ के ये देखावल जा रहा है कि हम लोग पक्ष में नहीं है, सरकार के जबरदस्ती है नीतीश कुमार के तरफ से। हाँ, ये जानबूझ के लोग अपना यह कर रहे हैं, टाल मटोल कर रहे हैं कि हम बदनामी न हो, इसलिए साजिश करके यह न होवे हम लोग के आफत न आवे कि हम सरकार में है तो हमरा अफवाह आवे। जनता का बड़ी हौसला था पप्पू यादव पर कि पप्पू यादव ऐसा नहीं है गलत आदमी, और बहुत यह है प्रशासन के बहुत दबाव भाजपा के और जद दोनों के मिल के किया गया और उनको गिरफ्तार करके साजिश करके जेल भेजा गया। गिरफ्तार के लिए ओकरा पर उस पर वो तो नाइंसाफ़ी हुआ उनके साथ में। तो मतलब सरकार के तरफ से नाइंसाफी हुआ कि केवल बीजेपी का हाथ है? वो तो लग तो रहा है बीजेपी का हाथ। तो लेकिन बीजेपी के नेता ही तो अब विरोध कर रहे थे। उसमें तो हम ना कुछ कर सकते हैं। चलिए ठीक है, धन्यवाद। कुछ बातें और लोगों से हम करते हैं। आपने बता दी पप्पू यादव के जो गिरफ्तार कैले गेले सही है कि गलत है? गलत है। काहे गलत है? वो तो गाइडलाइन के तोड़ला थी कोरोना के। हाँ, तो वो गलत उसको बंद किया। एक और युवा हैं, युवा से पूछते हैं, क्या जी गलत पप्पू यादव को बंद किया गया जो गलत है कि सही है? बहुत गलत है, बहुत भारी गलती किया है। वो गरीब गुरबा को अपने कन्ना पर ढो के देते थे, ऑक्सीजन पहुंचाते थे, दवाई पहुंचाते थे, और उसको ये नीतीश कुमार कुशासन राज में यही हो रहा है। अभी जो अच्छा कर रहा है उसको अंदर किया जा रहा है, जो बुरा कर रहा है उसको वो संसद में बैठाया जा रहा है, विधानसभा में बैठाया जा रहा है। चलिए, बहुत अच्छी बात कहे हैं इन्होंने। मतलब आपका इशारा रूढ़ी जी के तरफ है? जी, वो तो एम्बुलेंस उजागर किए तो उन पर केस लदा गया उल्टे। नहीं होता ऐसा तो केस नहीं होता। मतलब ये रूढ़ी जी के वजह से हो रहा है सब। सब वही है, बीजेपी और जदयू वाला मिल के सब यही सब कर रहे हैं। जी, धन्यवाद। मगधी बेला पर और इसी तरह के जो ग्रामीण लोगों से बातचीत है और जो वीडियो है वो देखेला चैनल के लाइक कर देथिन, सब्सक्राइब कर देथिन और बेल आइकन के दबा देथिन ताकि जब भी वीडियो बनाइए अपने तक।